नमस्कार। त्रिक्खे सोआल दे अज्जै दे अंक च तुं'दा मता-मता स्वागत ऐ। दर्शको, जि'यां कि तुसें पता गै, अस इस प्रोग्राम च कुसै मशहूर हस्ती कन्नै तुं'दी मलाटी करवाने आं। अज्ज तुं'दी मलाटी करवाने आं इक बड़े गै मशहूर अभिनेता, निर्देशक, नौजवान आदित्य भानु। आदित्य, प्रोग्राम च स्वागत ऐ। में चाहगा जे सभनें शा पैह्ले तुस दर्शकें गी अपने बारे च संक्षेप च किश आपूं गै दस्सो। मता-मता शुक्रिया राजू सर, तुसें अपने प्रोग्राम च आने दा मिगी मौका दित्ता, मिगी इस काबिल समझेआ। जि'यां कि तुसें आखेआ, में अपने बारे च संक्षेप च दस्सी ओड़ना। मेरा नांऽ आदित्य भानु ऐ, जम्मू दा रौह्ने आह्ला, कलाकार आं, आर्टिस्ट आं। थिएटर, टैलीविजन, सीरियल, फिल्म्स, इं'दे च एक्टिंग करना ते हून 1.5-2 साल दी डायरेक्शन बी शुरू कीती दी ऐ। इसदे अलावा मेरा अपना फार्मास्यूटिकल्स दा बिजनेस ऐ। थिएटर दी गल्ल करां ते 10 साल दा हा जिसलै में अपना पैह्ला प्ले कीता हा, संजय कपिल सर हुंदे कन्नै राक्षस प्ले। ते ओह्दे बाद हून अज्ज 21 साल होई गेदे न स्टेज कन्नै जुड़े दे। ते बड़ा अच्छा सफर जेह्ड़ा मेरा गुजरेआ ऐ ते उम्मीद करना अग्गें बी एह् सफर जेह्ड़ा ऐ ओह् जारी रौह्ग। बड़ा किश सिक्खने गी थ्होंदा ऐ थिएटर च। आखदे न जे थिएटर दा जेह्ड़ा कलाकार ऐ ओह् कुतै बी मात निं खाई सकदा। रेडियो चली जाओ तुस, जां सीरियल्स चली जाओ, फिल्म्स चली जाओ, अगर तुसें थिएटर कीते दा ना, तुसें कोई परेशानी निं आनी चाहिदी ऐ एक्टिंग च। ते जेह्ड़ा बेसिक ऐ ओह् थिएटर ही होंदा ऐ साढ़े, मतलब इस फील्ड च आखदे न। ते में बड़ा खुशकिस्मत आं जे में, मतलब, छोटी उम्र च गै थिएटर जेह्ड़ा ऐ ओह् में करा ना। ते अग्गें बी में इ'यै चाह्न्ना जे थिएटर जेह्ड़ा ऐ ओह् मेरी फर्स्ट प्रायोरिटी हमेशा रौह्ग। जिन्नियां बी फिल्मां करी लैं जां सीरियल्स होंदे रौंह्दे न, लेकिन थिएटर जेह्ड़ा ऐ ओह् नंबर 1 उप्पर ऐ, मेरी फर्स्ट प्रायोरिटी। मेरा, आखदे न जे फर्स्ट लव जेह्ड़ा ऐ इस फील्ड च, ओह् थिएटर गै ऐ। मीडियम ऑफ एक्सप्रेशन, एह्दी गल्ल कीती जा तां जम्मू जैसे लौह्के शैह्र च अभिनेताएं गी सभनें शा पैह्ले जेह्ड़ा प्लेटफार्म थ्होंदा ऐ, ओह् ऐ रंगमंच। फ्ही आई गेआ रेडियो, फ्ही टैलीविजन, ते जेकर कोई लम्मी छलांग मारी ओड़ै तां फ्ही फिल्मां। तुसें बतौर रंगकर्मी बी कम्म कीता ऐ, रेडियो आस्तै बी कम्म कीता ऐ, टैलीविजन आस्तै बी बड़ा ज्यादा कम्म कीता ऐ, ते कन्नै गै सोशल मीडिया आस्तै बनने आह्ली शार्ट फिल्म्स बिच बी बड़ा कम्म कीता ऐ। तुसें केह् लगदा ऐ जे एह् जेह्ड़े मीडियम्स ऑफ एक्सप्रेशन, इं'दा आपसी केह् तालमेल ऐ? मतलब, क्या रेडियो च कम्म करना टैलीविजन च कम्म करने च मददगार साबित होंदा ऐ, जां जेह्ड़े लोकें रंगमंच उप्पर कम्म कीते दा होंदा ऐ, उं'दे आस्तै किन्ना सखल्ला होई जंदा ऐ टैलीविजन आस्तै कम्म करना जां फिल्में च कम्म करना? तुं'दे अपने केह् एक्सपीरियंसेस न इस बारे च? राजू सर, मीडियम ऑफ एक्सप्रेशन दी तुसें गल्ल कीती ऐ ते मिगी लगदा ऐ हर इक मीडियम इक दूए कन्नै जुड़े दा ऐ। अगर में थिएटर दी गल्ल करां ते थिएटर च तुसें पता ऐ, voice modulation, body language, face expressions, stage कि'यां कवर करनी ऐ जां प्रॉपर्टी कि'यां यूज करनी ऐ, हर इक चीज थिएटर जेह्ड़ा ऐ ओह् इक आर्टिस्ट गी सिखांदा ऐ। ते आर्टिस्ट बी हर इक चीज उप्पर कम्म करदा ऐ, अपनी वॉइस उप्पर कम्म करदा ऐ, बॉडी लैंग्वेज कि'यां चलना ऐ जां फेस एक्सप्रेशंस कि'यां देने न। थिएटर जेह्ड़ा ऐ ओह्, में समझना, इक बेसिक ऐ। अगर आर्टिस्ट अगर थिएटर करदा ऐ ते ओह् कुतै बी मात निं खाई सकदा। रेडियो च चली जाओ ते उत्थै सिर्फ तुं'दी आवाज़ गै लोकें गी सनोनी ऐ ते तुसें सिर्फ अपनी आवाज़ उप्पर गै कम्म करना ऐ। अगर सीरियल्स, टैलीविजन च चली जाओ ते उत्थै सिर्फ एक्सप्रेशंस न, फेस एक्सप्रेशंस कन्नै गै तुसें अपने जेह्ड़ी ऐ ओह् एक्टिंग जेह्ड़ी ऐ ओह् लोकें सामनै रक्खनी ऐ। ते थिएटर दा कलाकार अगर रेडियो च बी चली जाग जां टैलीविजन सीरियल्स जां फिल्मां च चली जाग, मिगी निं लगदा ओह् कुतै मात खाई सकदा ऐ, क्योंकि ओह् उ'न्नै हर चीज उप्पर अपना ऑलरेडी कम्म कीते दा होना ऐ। फेस एक्सप्रेशंस दे उप्पर बी कम्म कीते दा ऐ, वॉइस उप्पर बी ऐ ते बॉडी लैंग्वेज उप्पर बी ऐ। हां, अगर रेडियो दा कलाकार, अगर उ'न्नै सिर्फ रेडियो कीते दा ऐ, अगर ओह् आइयै थिएटर च करदा ऐ जां टैलीविजन च जंदा ऐ, मिगी लगदा ओह्दे आस्तै थोह्ड़ी जेह्ड़ी ऐ ओह् परेशानी होई सकदी ऐ, की के उ'न्नै उस चीज उप्पर अपना, मतलब, जेह्ड़ा ओह् कम्म ओह् अपने उप्पर नेईं कीते दा ऐ। ते बाकी आवाज़ ते उं'दे कोल है गै ऐ, रेडियो जेह्ड़े करदे न, ते अगर थोह्ड़ी मेह्नत करन ते ओह्, मतलब, टीवी जां सीरियल्स च कन्नै जां थिएटर, मतलब, अपनी जेह्ड़ी ऐ ओह् करी सकदे न कम्म। ते में ते इ'यै समझना जे थिएटर अगर जिस आर्टिस्ट ने थिएटर कीते दा ऐ, ओह् कुतै बी मात निं खाई सकदा। तुस कुतै बी चली जाओ, ना कि इस फील्ड च, तुस कुतै बी चली जाओ, कुसै इंटरव्यू होंदा ऐ जां कुतै तुसें MNC च जॉब करनी ऐ जां कुतै IAS अगर कोई बनी जंदा ऐ, कोई थिएटर दा कलाकार, ते ओह् जेह्ड़ा इंटरव्यू ऐ ओह् बड़ी आसानी कन्नै फेस करी सकदा, उसी कोई नर्वसनेस निं होंदी, की के ओह् इन्नी ऑडियंस दे सामने ओह् परफार्म करी चुके दा ऐ। ते में ते समझना थिएटर जेह्ड़ा ऐ ओह् सारें कोला बड्डी जेह्ड़ी ऐ ओह् मतलब पढ़ाई ऐ, बेसिक तुस आखी सकदे ओ जे थिएटर दा कलाकार कुतै बी मात निं खाई सकदा। जम्मू च तुस प्रोफेशनल थिएटर दा केह् भविक्ख दिखदे ओ? ते कन्नै गै बतौर एक्टर क्या इत्थै फाइनेंशियल सिक्योरिटी ऐ थिएटर दे हवाले कन्नै? जित्थै तकर टैलीविजन दी गल्ल ऐ, तुसें पता गै जम्मू दूरदर्शन खत्म होने दे कगार पर ऐ। श्रीनगर दूरदर्शन च लोकें दा पैसा फसे दा ऐ केई सालें थमां, कोई चांस नहीं लगदा कि पैसा थ्होग, कम्म होई गेदा ऐ। प्रोड्यूसर्स ने प्रपोजल दित्ते होनगे ते कम्म होआ होग। इ'यां ते होई नहीं सकदा कि कोई अपने लेवल पर सीरियल बनाइयै सबमिट करी ओड़ै, लेकिन पैसा फसे दा लोकें दा, पैसा थ्होआ नहीं करदा, नमां कम्म है नहीं। ते फ्ही जम्मू जैसे लौह्के शैह्र च रेहियै प्रोफेशनली एज एक्टर सर्वाइव कि'यां कीता जाई सकदा ऐ? इस बारे च तुं'दे अपने केह् एक्सपीरियंसेस न? बड़ा अच्छा सवाल तुसें पुच्छेआ राजू सर, कि इत्थै प्रोफेशनली कि'यां सर्वाइव कीता जाई सकदा ऐ। मिगी लगदा एह् सवाल जम्मू दे हर आर्टिस्ट दा ऐ जेह्ड़ा इत्थै कम्म करा दा ऐ। थिएटर दी गल्ल करां ते नटरंगी ऐसा मिगी लगदा ऐ वाहिद ग्रुप ऐ जम्मू च जेह्ड़ा प्रोफेशनली बड़े चिरै दा सर्वाइव करा दा ऐ। ओह्दी वजह ऐ ऑडियंस, गौरमेंट सपोर्ट। जेह्ड़ा बाकी ग्रुप न उ'नेंगी ना मतलब इन्नी गौरमेंट सपोर्ट नेईं मिलदी ऐ जां ऑडियंस दा इन्ना प्यार नेईं मिलदा ऐ। एक्सपोजर दी बी ऐ कमी कि अस इन्ना अपने आप गी एक्सपोज निं करदे, अस इन्नी पब्लिसिटी निं करी सकदे। जेह्ड़ा ऑडियंस ऐ, जेह्ड़ा आम इंसान ऐ, ओह् थिएटर तकर आग ते साढ़े परफार्मेंस ऐ ओह् दिक्खग जां प्ले दिक्खग जां उसी पता चलग कि कोई फैस्टिवल होंदा ऐ इत्थै, एनुअल ड्रामा फैस्टिवल जां कोई बाह्रों कोई फैस्टिवल आंदा ऐ। इन्नी पब्लिसिटी निं होंदी ऐ, ऑडियंस जेह्ड़ी ऐ ओह् अवेयर निं ऐ इस चीज़ को। ते जेह्ड़ा प्रोफेशनल, जेह्ड़ा बंदा सोचदा ऐ कि में इत्थै प्रोफेशनली कम्म इ'यै करां कि सिर्फ एक्टिंग ही करां ते ओह्दे कन्नै ओह्दा घर चलग, ओह् मिगी लगदा ऐ इसलै बड़ा मुश्किल ऐ। ते गौरमेंट दी हेल्प दे बिना ते ओह् चीज़ पॉसिबल नेईं ऐ इसलै। मेरा इक पर्सनल जेह्ड़ा एक्सपीरियंस ऐ, में इ'यै समझना जे जम्मू च इक इंडस्ट्री जेह्ड़ी ऐ ओह् एस्टैब्लिश होनी चाहिदी ऐ। इत्थूं दे आर्टिस्ट बाह्र जाइयै कम्म करदे न, बॉलीवुड च कम्म करदे न, उत्थै स्ट्रगल करदे न बड़े बड़े साल, किन्ने किन्ने साल होई जंदे न उत्थै स्ट्रगल करदे न, कुछ नेईं बनदा, फिर वापस आई जंदे न। ओह् मिगी लगदा ऐ सारें कोला बड्डी जेह्ड़ी ऐ ओह् मतलब गलत गल्ल ऐ कि उत्थै जाइयै स्ट्रगल करना, अपने आप गी बिल्कुल ही मतलब घरा आह्ले कोला दूर रक्खना। मेरा जेह्ड़ा मानना ऐ, मेरा पर्सनल एक्सपीरियंस ऐ, मेरी जेह्ड़ी आखदे ना कि विश ऐ मेरी कि बॉलीवुड च जिन्ने मतलब प्रोड्यूसर न, डायरेक्टर न, ओह् इत्थै आइयै कम्म करन जम्मू च। दिक्खी लैओ तुस, कोई बी सीरियल दिक्खी लैओ, फिल्म दिक्खी लैओ जां कोई वैब सीरीज दिक्खी लैओ, उं'दे च तुसें जम्मू दा कोई ना कोई आर्टिस्ट लब्भग गै। टैलेंट दी कमी जम्मू च नेईं ऐ, तुसें पता गै ऐ। लोकेशन जबरदस्त न जम्मू च, भद्रवाह चली जाओ, डोडा चली जाओ, बनी चली जाओ, श्रीनगर चली जाओ, इक कोला इक बढ़के जेह्ड़ी ऐ ओह् लोकेशन ऐ ओह् इत्थै थ्होंदी ऐ। हर चीज इत्थै अवेलेबल ऐ इसलै। ते बजाए इत्थूं दे आर्टिस्ट बाह्र जाइयै कम्म करन, की के ऐसा इक म्हौल त्यार कीता जा जे बाह्र दे जेह्ड़े प्रोड्यूसर, डायरेक्टर न जां राइटर न, ओह् इत्थै आइयै कम्म करन। इत्थूं दे आर्टिस्टें गी बढ़ावा थ्होग अगर एह् चीज होई जंदी ऐ। अगर बाह्र दे आर्टिस्ट, बाह्र दे डायरेक्टर, प्रोड्यूसर इत्थै आइयै कम्म करदे न, ते ऑटोमेटिकली जेह्ड़ा इत्थूं दा आर्टिस्ट ऐ, ओह् उसी थोह्ड़ी बहुत अर्निंग बी शुरू होई जाग। ओह् मिगी लगदा अगर एह् कंटिन्यू कम्म अगर चलग, ते जेह्ड़ा प्रोफेशनल जेह्ड़ा सपना दिखदा ऐ इत्थै सर्वाइव करने दा, ओह् सपना जेह्ड़ा ऐ ओह् कुतै ना कुतै साकार होई सकदा ऐ। ते ओह्दे कोला मिगी लगदा ऐ गौरमेंट अगर इस चीज गी स्टैप लै कि उ'नेंगी थोह्ड़ा, अगर डायरेक्टर, प्रोड्यूसर जां जिंदी एसोसिएशनां जेह्ड़ियां बनी दियां न मुंबई च, उ'नेंगी अगर थोह्ड़ा मतलब मोटिवेट करे जां उ'नेंगी थोह्ड़ा जेहा मतलब प्रेजेंटेशन दे इस बारे च, ते मिगी लगदा ऐ इत्थै सर्वाइव करना ज्यादा मुश्किल नेईं होग अगर बाह्र दे प्रोड्यूसर, डायरेक्टर इत्थै आइयै कम्म करन। जम्मू च थिएटर मूवमेंट दी गल्ल कीती जा तां J&K Academy of Art, Culture and Languages दा एनुअल ड्रामा फैस्टिवल गै सामने लभदा ऐ, जेह्ड़ा कि डिस्ट्रिक्ट लेवल पर होंदा ऐ। उस बेल्लै बड़े सारे ग्रुप्स पार्टिसिपेट करदे न फैस्टिवल च। लेकिन जि'यां फैस्टिवल खत्म होंदा ऐ ते ओह्दे बाद गिने चुने ग्रुप्स गै रैगुलर थिएटर करदे न। इसी मूवमेंट निं आखेआ जाई सकदा। ओह् बी ग्रुप्स ज्यादातर डिपैंड होंदे न फाइनेंशियल ग्रांट्स उप्पर, उ'नें जस्टिफाई करनी पौंदी ऐ अपनी प्रोडक्शन। कन्नै गै फैस्टिवल दे दौरान जिसलै इंटरैक्शन सैशन होंदा ऐ, ओह्दे च खामखा दे सोआल जवाब बी होंदे न इक दूए थल्ले लाने आस्तै। थिएटर दी अपनी पॉलिटिक्स डिफरेंट ग्रुप्स दे बश्कार जेह्ड़ी कि फैस्टिवल दे दौरान दिक्खने गी मिलदी ऐ। और इक होर बड़ी माड़ी जेही गल्ल ऐ कि जिस बेल्लै अंदर प्ले चला करदा होंदा ऐ ते बाकी ग्रुप्स दे लोक बाहर बैठे दे होंदे, थिएटर दे बारे डिस्कस करा करदे। अंदर परफार्मेंस होंदी ऐ, लेकिन ओह् बाहर बैठियै क्रिटिसिज्म, डिस्कशन। तुसें केह् लगदा ऐ, क्या एह् थिएटर आस्तै इक पॉजिटिव साइन ऐ, या कि असें रली मिलियै इस मूवमेंट च पार्टिसिपेट करना चाहिदा, इक दूए दी मदद करनी चाहिदी ऐ, इक दूए दा कम्म दिक्खना चाहिदा ऐ, इक दूए गी एडवाइस करना चाहिदा ऐ, इक दूए कोला सिक्खना बी चाहिदा ऐ? राजू सर, एह् बिल्कुल ही पॉजिटिव साइन नेईं ऐ थिएटर आस्तै, की के आखदे न जेह्ड़ा बच्चा ऐ ओह् बड्डे कोलों गै सिखदा ऐ। ते जेह्ड़े हून यंग जनरेशन जिन्नी बी आवा दी ऐ ओह् इस थिएटर च जां ज्वाइन करना चांह्दी ऐ, ओह् जिसलै दिखदी ऐ कि अंदर प्ले चला दा होंदा ऐ ते जेह्ड़े सीनियर आर्टिस्ट न साढ़े, ओह् बाहर बेहियै उत्थै गप्पां ला दे जां इक जि'यां क्रिटिसाइज करा दे, एह् होई गेआ, ओह् होई गेआ, ओह् मिगी लगदा ऐ इक जेह्ड़ा गलत इंपैक्ट ऐ ओह् यंग जनरेशन उप्पर पवा दा ऐ। की के ओह् एह् चीज सिखदे न कि हां ठीक ऐ, अपना प्ले होग ते अंदर बौह्ना, नेईं होग ते बाहर बेहियै गप्पां लानियां, चाह् पीनियां। ओह् इक बड़ी बड्डी जेह्ड़ी ऐ ओह् मतलब गलत गल्ल ऐ इस थिएटर आस्तै। ते दूआ तुसें आखेआ जिसलै सवाल जवाब होंदे न थिएटर च, ते सारें कोला बड्डी जेह्ड़ी परेशानी ऐ ओह् जम्मू च इ'यै ऐ जे अस इक दूए कन्नै सपोर्ट निं करदे। अगर कोई प्ले होंदा ऐ, तुस ओह्दी मतलब क्रिटिसाइज होना चाहिदा, में एह् निं आखदा क्रिटिसाइज नेईं करो, तुसें मतलब दस्सना चाहिदा कि एह् गलती होआ दी ऐ उत्थै, जां एह् चीज इ'यां ठीक होई सकदी ही, जां तुस इ'यां करो ते मतलब ज्यादा ऑडियंस गी इंप्रेसिव लग्गी सकदी ही। ओह्दे बजाए मतलब पर्सनल होई जंदे न कुछ आर्टिस्ट जेह्ड़े हैन ओह्, मतलब कि'यां हून तुसें पता गै ऐ, जेह्ड़े सवाल होंदे न उत्थै थिएटर कोला अलावा मतलब दूई साइड चली जंदे न। ते ओह् में आखना ओह् चीज बड़ी गलत ऐ। जेह्ड़ा आर्टिस्ट पैह्ली बारी परफार्म करा दा ऐ अगर थिएटर च, अगर ओह्दे पेरेंट्स आए दे न जां ओह्दे कोई दोस्त आए दे न, अगर इ'यै सवाल, अगर मतलब जेह्ड़े सवाल पुछदे न उत्थै, मतलब इक किस्म दी इंसल्ट जेह्ड़ी ऐ ओह् आर्टिस्ट दी उत्थै करदे न जेह्ड़े, ते मिगी निं लगदा जेह्ड़े पेरेंट्स आए दे न ओह् दोबारा अपने बच्चे गी मतलब थिएटर च भेजन जां आखन जे हां जी आप थिएटर करो जाइयै। मिगी निं लगदा ओह् चीज पॉजिटिव वे कन्नै, मतलब पॉजिटिव साइन ऐ एह् थिएटर आस्तै। असें जरूर मिली जुलियै इस थिएटर कन्नै, मतलब अस सारे थिएटर, मतलब फ्रेटर्निटी थिएटर कन्नै जुड़े दे आं अस। असें इक दूए गी मदद करनी चाहिदी ऐ, ताइयें इत्थै जेह्ड़ी ऐ ओह् इंडस्ट्री ऐ, चाहे ओह् थिएटर हो, चाहे दूई चीजां होन, फिल्मां होन, सीरियल्स होन, ओह् चीज ग्रो करी सकदी ऐ। अगर अस इक दूए दा हत्थ फड़ियै चलगे, ताइयें इत्थै कुछ होई सकदा ऐ। अगर इ'यां गै लत्त, अगर लैग पुलिंग चलदी रौह्ग जां क्रिटिसाइज करदे रौह्ना इक दूए गी, एह् निं करना, मतलब जेह्ड़ा इत्थै बड़े सालें दा चला दा ऐ कम्म, अगर इ'यां गै चलदा रौह्ग ते ओह् बड़ा मुश्किल ऐ आर्टिस्ट आस्तै। जेह्ड़ा आर्टिस्ट कम्म करना चांह्दा बी ऐ ते ओह् चीजां दिक्खियै ओह्दी हिम्मत केईं कुतै ना कुतै टुट्टी जंदी ऐ ते ओह् आखदा कि यार मैंने कम्म करना गै निं ऐ इत्थै। ते में ते इ'यै समझना जेह्ड़े साढ़े सीनियर न उं'दे गी मतलब अच्छी शिक्षा देनी चाहिदी ऐ साढ़े आर्टिस्टें गी। उ'नेंगी सखाना चाहिदा जे जेह्ड़ा प्ले ऐ ओह् इक मतलब जिन्ना तुस करियै सिखगे ओह्दे कोला ज्यादा तुस दिक्खियै सिखगे। अगर जिन्ना ज्यादा तुस थिएटर दिखगे जां थिएटर दी स्क्रिप्टां पढ़गे, तुस ज्यादा सिखगे। बगाए ओह्दे बाद तुस जेह्ड़ी परफार्मेंस अगर करदे ओ ते तुसेंगी आपे अपने आप कन्नै, मतलब अपने आप च इक कॉन्फिडेंस थ्होंदा ऐ कि हां, अब में एह् चीज करी सकना। ते में इ'यै समझना जे साढ़े सीनियर जेह्ड़े आर्टिस्ट न उ'नेंगी एह् चीज थोह्ड़ी, मतलब जेह्ड़ी शिक्षा ऐ ओह् अपने आर्टिस्टें गी देनी चाहिदी ऐ, की के बड्डे कोलों सिखदे न सारे छोटे बी। ते में ते इ'यै समझना। हालांकि तुस आपूं बी नौजवान ओ, फ्ही बी तुस नौजवानें गी केह् सनेहा देगे ओ जो बतौर अभिनेता अपने आप गी एस्टैब्लिश करना चांह्दे न, रंगमंच च, टैलीविजन च, फिल्में च? क्या उ'नेंगी जम्मू थमां बाहर मुंबई, कलकत्ता, दिल्ली चली जाना चाहिदा ऐ? थोड़ी स्ट्रगल करी लैनी चाहिदी ऐ। जेकर कम्म बनी गेआ, किस्मत ने साथ दित्ता, तां वारे न्यारे, नेईं तां परतोई आए, जम्मू च आइयै थिएटर कीता। जेकर भगवान दी दया रेही ते टैलीविजन दा कम्म खु'ल्ली गेआ ते टैलीविजन आस्तै बी कम्म करी लेआ। बाकी सोशल मीडिया आस्तै छोटी मोटी फिल्मां ते बना गै करदियां न, अपना शौक पूरा करने दी गल्ल होऐ तां। लेकिन अगर तुस फाइनेंशियल सिक्योरिटी दी गल्ल करो, क्या जम्मू च पॉसिबिलिटी लभदी ऐ? तुं'दा अपना केह् ख्याल ऐ? राजू सर, फाइनेंशियल सिक्योरिटी दी गल्ल करां ते मिगी लगदा अगर बाहर दे फाइनेंशियल प्रोड्यूसर अगर इत्थै इन्वेस्ट करदे न आइयै, ताइयें इत्थै फाइनेंशियल सिक्योरिटी ऐ जो थोह्ड़े आर्टिस्टें गी होई सकदी ऐ। मिगी निं लगदा ओह्दे अलावा कोई इत्थै, मतलब, कोई ऑप्शन ऐ जे ओह् फाइनेंशियल सिक्योर होई सकन, की के गौरमेंट दी कोई हैल्प है निं ऐ। ते अगर अपनी एक्टिंग अगर कोई, मतलब, कि'यां जिंदा रक्खग, सारें कोला बड्डा सवाल इ'यै आंदा ऐ कि एक्टिंग अपनी, की के हून ऑडिटोरियम बंद न, थिएटर बंद न, लॉकडाउन चला दा ऐ, इन्नी जेह्ड़ी वर्कशाप होंदियां न जां कंटिन्यू जेह्ड़ा थिएटर इत्थै, मतलब, बच्चे, यंग जनरेशन जेह्ड़ी ऐ इस फील्ड च आना चांह्दियां न, ओह् इसलै ते बड़ा मुश्किल ऐ लॉकडाउन च। ते में पैह्लें बी इक दो इंटरव्यू च ओह् गल्ल अपनी ऑडियंस कन्नै अग्गें रक्खी ही जे अपनी छोटी छोटी वीडियोज बनाइयै, 1 मिंट जां 2 मिंट जां 3 मिंट दी वीडियो बनाइयै, सोशल प्लेटफार्म बड़े न, फेसबुक ऐ, इंस्टाग्राम ऐ, यूट्यूब ऐ, उत्थै अपलोड करदे रौह्ना चाहिदा। एह्दे च दो चीजां होंदियां न। में समझना हून जेह्ड़ा अपलोड करदा एक्टर, अगर ओह् बार बार अपनी वीडियो गी दिक्खग ते उसी पता लग्गी जाना जे में इत्थै गलती करा ना जां में एह् डायलॉग हा, में इ'यां बोली सकना हा। कि ओह् आपे जेह्ड़ा बैटर जज जेह्ड़ा होंदा ऐ इंसान, ओह् आपे होंदा ऐ। खुद अपनी वीडियो बनाइयै अपनी गलतियां अगर इंसान खुद दिक्खग ते उसी बड़ी जल्दी ओह् ठीक करी सकदा ऐ। इक ते एह् चीज होग। दूई चीज एह् होनी ऐ जे जिसलै ओह् अपलोड करदा ऐ अपने फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम च, ते ओह् वाइडली स्प्रेड होई जंदी ऐ। हर बंदा इस सोशल प्लेटफार्म कन्नै जुड़े दा ऐ। ते होई सकदा ऐ कोई प्रोड्यूसर जां कोई डायरेक्टर जां कोई फाइनेंसर दी नजर उस आर्टिस्ट उप्पर पेई जाग ते उसी ओह् कास्ट बी करी सकदा ऐ। ते मिगी लगदा ऐ जे इसलै ते इ'यै ऑप्शन ऐ जे बाहर दी कोई अगर सपोर्ट थ्होंदी ऐ तां गै इत्थै फाइनेंशियल सिक्योरिटी मिली सकदी ऐ आर्टिस्ट गी, ते ओह्दे अलावा कोई ऑप्शन ते इत्थै जम्मू च है निं ऐ। त्रिक्खे सोआल दा अज्जै दा अंक खत्म करने दी हून देओ इजाजत। अगले अंक च तुंदी मलाटी करोआगे कुसै होर शख्सियत कन्नै। तां तकर नमस्कार।